नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते जेकर एह् गल्ल करां कोरोना दे बधदे केसेस दी, ते जिस चाल्ली कन्नै पिछले कल बी अ'ऊं तुसेंगी शुक्रवारै दा आंकड़ा देने दा प्रयास कीता हा, जेह्ड़ा नेशनल हेल्थ मिशन दी तरफों दर्ज कीता गेदा ऐ, उस्सै चाल्ली कन्नै जेकर एह् अज्जै दी गल्ल करचै, ते अज्ज शनिवार किस चाल्ली कन्नै किन्ने मामले आए न, कुत्थों कुत्थों आए न, ओह्दे बारै जानकारी तुसेंगी दिंदे चलां। गल्ल करचै ते 622 मामले जेह्ड़े न जम्मू कश्मीर च फिलहाल दर्ज कीते गेदे न। ते हालांकि खुशखबरी दी गल्ल एह् ऐ कि 777 ऐसे लोक न जेह्ड़े स्वस्थ होइयै, ठीक होइयै अपने घरै गी परतोई चुके दे न। नेशनल हेल्थ मिशन दे द्वारा मिले दे आंकड़े दे अनुसार शनिवारै गी आए दे जेह्ड़े मामले न, उं'दे च जम्मू संभाग दी जेकर एह् गल्ल करचो ते जम्मू कश्मीर संभाग थमां टोटल जेह्ड़े 622 मामले न, जेह्दे च 545 मामले जेह्ड़े न ओह् कश्मीर थमां आए दे न ते 77 मामले जेह्ड़े ऐसे न ओह् जम्मू थमां आए दे न। जम्मू संभाग च आए दे मामले च जम्मू जिले थमां 42 मामले, उधमपुर च त्रै, रजौरी च पंज आए दे न ते डोडा च दो, ते कठुआ च त्रै, किश्तवाड़ च 13 ते रामबन च पंज मरीज जेह्ड़े न ओह् शामिल न। इस्सै चाल्ली कन्नै कश्मीर दी गल्ल करां ते कश्मीर च 222 जेह्ड़े मामले श्रीनगर थमां आए दे न, 110 बारामूला थमां, बडगाम थमां, कुपवाड़ा थमां 62 मामले आए न, पुलवामा च बी 62 मामले दर्ज कीते गेदे न, अनंतनाग च 24 न, बांडीपोरा च 16 न ते कुलगाम च कुल मिलाइयै 27 मामले जेह्ड़े न ओह् शामिल न। ते इस चाल्ली कन्नै जेह्ड़ा एह् आंकड़ा ऐ ओह् 622 तक्कर पुज्जेआ ऐ ते ओह्दे परैंत गै 777 ऐसे मरीज न जेह्ड़े स्वस्थ होइयै अपने घरै गी परतोई चुके दे न। कोरोना थमां जेह्ड़ी जंग ऐ उ'नें जित्ती लैती दी ऐ। एह्दे अलावा जेकर एह् गल्ल करचो ते कुसै दी बी अजें तक्कर फिलहाल कोरोना थमां ग्रस्त होइयै जेह्ड़ी मौत ऐ, फिलहाल इन दिनें जेह्ड़े आंकड़े दर्ज होआ करदे न ओह्दे च शामिल नेईं ऐ, जेह्ड़ी इक अपने आप च गै इक कामयाबी बी ऐ, इक अच्छी खबर बी ऐ। एह्दे अलावा पिछले 24 घैंटे च गल्ल जिस चाल्ली कन्नै में कीती कि 777 मरीज जेह्ड़े न 24 घैंटे च स्वस्थ होइयै अपने घरै गी जाई चुके दे न, एह् बी जम्मू कश्मीर दा गै आंकड़ा ऐ। इस्सै चाल्ली कन्नै मरीजें दी संख्या जेह्ड़ी ऐ, जेह्ड़े एक्टिव मरीज न, जेह्ड़े सक्रिय मरीज न, उं'दी संख्या जेह्ड़ी घटी चुकी दी ऐ, ओह् 4580 तक्कर जेह्ड़ी ऐ ओह् रेही चुकी दी ऐ। बारामूला जिले थमां 1598 मरीज हे, जिसलै कि श्रीनगर थमां 1310 मरीज हे। जम्मू शा 392 हे। ते कोरोना दे बचाव थमां टीकाकरण दा अभियान बी उच्चतम स्तर कन्नै अजें तक्कर जारी ऐ ते शनिवारें गी बी 22,444 लोक ऐसे न जिंदा सतर्कता डोज जि'नें लोआई, ओह्दे च 12 ते 14 साल दी उम्र दे बच्चे जेह्ड़े हे ओह् बी शामिल हे। उं'दे बिच 336 बच्चे ऐसे न जि'नें अपनी पैह्ली डोज दित्ती ते 277 ऐसे बच्चे न जि'नें अपनी दूई डोज दित्ती। ते जम्मू कश्मीर च कुल मिलाइयै 2 करोड़ 38 लक्ख 21 ज्हार थमां बद्ध जेह्ड़ी डोज ऐ जेह्ड़ी कोरोना दी, ओह् लग्गी चुकी दी ऐ। यानी कि नेशनल हेल्थ मिशन दी तरफों जेह्ड़े आंकड़े आवा करदे न, ओह् इ'यै दर्शा करदे न कि सेह्तु विभाग, स्वास्थ्य विभाग हर चाल्ली दी कोश्ट करा करदा ऐ, प्रशासन हर चाल्ली दी कोश्ट करा करदा ऐ कि कोरोना थमां जिस चाल्ली कन्नै जंग जित्तने गित्तै जेह्ड़ी बी इक मुहिम, जेह्ड़ी बी इक रणनीति बनाई गेदी ऐ, ओह्दे पर कम्म बी होऐ। लोकें शा बी इ'यो आह्वान कीता जा दा ऐ कि इसी समें रौंह्दे अपनाओ ते अपने घर दी बी सुरक्षा करो, अपनी बी सुरक्षा करो ते समाज दी सुरक्षा करने च इक निक्का जेहा कदम ऐ जेह्ड़ा तुस चुक्की सकदे ओ। अच्छे नागरिक होने दा इ'यो मकसद ऐ, इ'यो मतलब ऐ कि प्रशासन द्वारा दित्ती गेदी गाइडलाइनें दा तुस पालन करो, अपने कन्नै 24 घैंटे अपने कश जेह्ड़ा मास्क ऐ ओह् अजें बी रक्खो, क्योंकि मास्क दी जेह्ड़ी इक जरूरी, जेह्ड़ी इक डिमांड ऐ, ओह् हून साढ़ी जिंदगी कन्नै जुड़ी चुकी दी ऐ। जिस चाल्ली कन्नै कोरोना दा जिक्र कीता जा करदा कि बड़े सारे विशेषज्ञ बी गला करदे कि कोरोना हून इक ऐसी बमारी होई दी ऐ जेह्ड़ी साढ़े कन्नै, साढ़े आबो-हवा च घुली चुकी दी ऐ ते एह्दे कन्नै इलाज जेह्ड़ा ऐ हून मुमकिन रूप कन्नै साबत होआ करदा ऐ, लेकिन फ्ही बी तुसें सारें गी एह्दे थमां सतर्कता बरतने दी जरूरत ऐ ते तमाम प्रशासन द्वारा दित्ती गेदी गाइडलाइन गी बी फालो करने दी जरूरत ऐ। अ'ऊं बी कोश्ट कीती कि अज्ज बडलै बडलै तुं'दे कन्नै मलाटी करियै तुसें गी नेशनल हेल्थ मिशन दी तरफों कोरोना सरबंधी केह् आंकड़ा आए दा ओह् दस्सी देआं। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टॉपिक पर। फिलहाल देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।